ए बेटा रजनी, पाणी लइए। रजनी, अरे आ गई तू बेटा। हाँ पिताजी, आप ठीक हो? बस बढ़िया, तू अपणी सुणा, ठीक सै? हाँ, मैं बिल्कुल ठीक हूँ। मैं तो इतना राजी होया जब तेरी बदली की सुणी ना, मखा ले भाई नई तो आड़े आ गई। और पिताजी, छक ली थी मैं भी घर तै दूर रह के ना, इब सारे घर क्यां गेल्यां रहूंगी। और के बेटा, न्यूए था, हम भी न्यू कदे कोए से जिले में रहो थी, कदे कोए से जिले में, म्हारा जी ना लाग्या करता। हाँ, तो क्या करूँ पिताजी, नौकरी तो करनी ही थी, जड़ै ड्यूटी आ जा, उड़ै तो रहना ही पड़ै। तो मेरा ही जी जाणै है, क्यूकर एकली रहा करती, थारी बहुत याद आया करती। अरे ऊपर तो प्रमोशन भी है, इतनी बड़ी अफसर होगी तू। हाँ, मैनेजर लग गई पिताजी। चलो, बढ़िया। बैंक में। बाकी आपके पैर में आराम है? ना, है दर्द तो इब भी। देख, शर्म लिहाज तो कती खो दी। क्या हो गया माँ? क्यों? बाहर नौकरी इसी करण लागी, सुसरे तै पल्ला भी करणा भूल गई। आए काण काढे सारे छोड़ दिए के? किसी बावली बात करण लाग रही तू। आज तै बहू मानी है, बेटी की ढाळ राखी मन्नै। हाँ, बेटी की ढाळ राखे तो बहू बेटी ना बण जाती, बहू तो बहू ए हो सै। माँ, पल्ला करे तै के न्यारा काण कायदा हो है, शर्म तो आंख्यां की ए भतेरी हो है। या बात या ना समझै बहू, पुराणे जमाने में जीण लाग रही है इतनी। अरे जमाना बदल लिया, अपणी सोच नै बदल ले। घूंघट करे तै ओढ़णा ना पाटता। तो कोई बात ना माँ, जै तू न्यू चाहवै ना, या पर्दा प्रथा न्यू ए चाले जा, आगे ती चाले जा, तो मैं तेरे पर्दे नै फेर ताण ल्यूंगी। ले। साबणी होगी बाहर, गाम में तो बहू सै, अर बहू की तरियां रह। रहण दे बेटा, क्यों इसकी बात मानै तू सारी? जा काम कर ले अपणा। जै सारी सासू माँ तेरे की ढाळ हो जा ना, तो वे कदे सही में माँ बण ए ना सकती, सासू ए बण के नै रह जांगी। मैं सासू हूँ, सासू ए ठीक सूं, घणी माँ बणन का शौक मन्नै भी कोन्या। मन्नै बेटी बणन का शौक था माँ, पर मन्नै लागता कोनी अक तू कदे बेटी आळा दर्जा मन्नै दे देगी। अपणा काम कर ले जा के नै, या चिकनी चोपड़ी बात अपणे सुसरे आगै लगा लिया करे। कर ले बेटा, काम कर ले। ठीक सै पिताजी। क्यों इस बहू के पाछै पड़ी रहे तू? बहू सै, इतनी मेर लेणी ठीक कोन्या, सिर पर का ना खिलावै इन्नै। सिर पर कोढ़ा खिला दी मन्नै? अरे बाळक की ढाळ इस गेल बतला लिया, गलती कर दी के मन्नै? तो यो बतला पल्ला करके नै भी तो हो सकै सै। इब तक कौण माथा मारै? छोरा फौज में कोन्या, इका बतलावणिया सै। जब या भी नौकरी लागी होड़ बहू सै, दुनियादारी देख राखी है ना, हर जगह न्यू पल्ला करके बैठी रही, फेर तो कर ली नौकरी, इसतै तो बढ़िया इन्नै घर नै राखै तू। मैं तो राजी भी ना थी, तू और तेरा जाम मान्या कोन्या, पर मन्नै न्यू कही थी, नौकरी लागी होड़ बहू ल्यो सो तो घरां कम तै कम आए पाछै अपणी नौकरी छुटवा दियो, घर के काम कर लेगी। अरे ओ बेहूदी लुगाई, दुनिया तो न्यू सोचै है, अक म्हारे बाळक नौकरी लाग जा, म्हारा सहारा बणै, अर तू, तेरी या सोच। लुगाइयां के नौकरी लागे तै किसे के पूरे ना पाटते देखे हमनै। मर्द माणस कमाया करै, लुगाई घर के काम करया करै। जब बता बीरबानी नै न्यू कह्या करै, बीरबानी घर की शोभा हो सै। तेरे गेल बात करणा तो भैंस के आगै बीन बजाणा सै। पी ले पाणी। कहो भले की, वे भी बुरी लागै सै लोग नै। माँ, ठीक करा तन्नै, दबका दी। इसकी तो जमा ए अकल ढिसर रही है। बापू के आगे भी किस तरह मुंह खोल के खड़ी होवै या। अर मन्नै तो आज लग गाळ में भी माँ पल्ला भी ऊपर कोनी करा। ए, शर्म लिहाज के मैं तई कैसा है कोन्या कि मैं ये और पांख जामगी बाहर नौकरी करके नै। पढ़े लिखे तो माँ मैं भी हूँ, पर इसका मतलब न्यू थोड़ी कि मैं भी पल्ला ऊपर करके फिरूंगी। ए बेबे, कौण समझावै इन्नै कि मैं यो तेरा बाबू सिर पर चढ़ा रहा है, वो तो हांडै इसे रांड का गुलाम है। कती ए न्यू ना देखै, अक लुगाई नै दाब के रख्या करै, सिर पे बैठा रहा है इन्नै। अर वैसे माँ, मैं तो कुछ कहंदी कोनी, जैसा तमने ठीक लगे वैसा कर लो। फिर न्यू कहोगे कि छोटी बहू इतनी बोलण लग रही है। मेरा तो काम पड़ा, मैं काम करूँ जाके अपणा। हाँ, कर ले बेबे, या तो मन्नै ही देखणा पड़ेगा ना, सारे घर में ए ढाळ हो रहे सैं, जणू तो किसे नै क्याहें की चिंता ही कोन्या। होगी तैयार भागवान? हाँ, होगी तैयार। वो तो लेट होगी मैं बहुत ज्यादा। और सुनो। हाँ। मैं न्यू कहूँ थी, अक मैं आई हूँ जब तै देखण लाग रही हूँ, माँ तै आपने बताई थी, माँ खुश कोनी के? नहीं, ऐसी तो बात नहीं है कोई। के बेरा, मन्नै तो माँ के बर्ताव तै सारी हाण न्यू लागे जा है, जो उन्नै नौकरी करण आळी बहू चाहिए ना थी। अर ब्याह तै पहले मन्नै आप तै पूछी थी ना, अक मेरी नौकरी तै किसे नै घरां कोई दिक्कत तो ना है, जब तो आप कति साफ नाट गए थे, इसी कोई बात कोनी। अरे रीना, तन्नै तो पता ही है माँ का स्वभाव कैसा है, तो दिल पे ना लिया कर बातें। ना, माँ की बात दिल पे लेके कित जाऊंगी मैं? मेरे खातर तो माँ भी अर सासू भी या ए है, मेरे तो माँ सै कोनी। बाकी बस न्यू ए पूछणा चाहूँ थी, बुरा तो ना लागे ना इन्नै, मैं नौकरी करूँ? अर चल छोड़ इन बातां नै। तू टेंशन लेवा, कोई दिक्कत नहीं, कोई बुरा नहीं मानता। ठीक है, मन्नै वार हो रही है, एक बार मोटरसाइकिल काढ लो ना, अड्डे पे छोड़ आइयो एक बार। चल, मैं छोड़ आऊँ, फिर मन्नै खेत में भी जाणा। हाँ, एक बार काढ लो, चलो। टिफिन घाल लिया जी, फोन घाल लिया टिफिन। सारी चीज कर लो। के जंजाल नै हाथ में ले रह्या सै, के सै यो? ना, ना बेरा, या लीड सै, वो बहू ल्याई थी। इब कदे ना तो फोन नै नू देखो, फिर सुणन खातर नू लगाओ, इब इसमें सारी दिख भी जागी फोटो और सुण भी जागा। के बात, तन्नै तो ठीक सुण्या करता। बहरा हो गया मैं। तन्नै कर दिया सुणा सुणा के बढ़िया बढ़िया बात। ओहो। ठीक है पिताजी, जाऊँ मैं ड्यूटी पे। ठीक सै बेटा। ठीक है माँ। आए, तू यो ठा कै बैग अर चाल पड़ी, घर के काम हो गए? माँ, ड्यूटी पे तो जाणा ही है। अर रही बात घर के काम की, सवेरे का नाश्ता पाणी मन्नै ही बणाया था। वा रजनी तो दिखती ए कोनी, कड़ै है। अच्छा, तू कहणा के चाहवै सै? तन्नै ना दिखती अर तू आई ताई सोणा लाग रही सै, घेर में जा रही सै काम करण ताई। तन्नै तो कदे आज ताई नहीं देखे ना है अक डांगरां का खूंटा किमे बदल्या जाया करै सै। तो माँ, मन्नै कदे पाछै भी ना कर राख्या था। म्हारे घरां डांगर राख्या जरूर करता मेरा बाबू, पर मन्नै तो हमेशा पढ़ाई ए पढ़ाई करी है। हाँ, तू क्यां नै करै? घी दूध बड़ा खा ले तम गचड़ गचड़। इब इन्नै ड्यूटी पे जाण देगी अक नहीं? तू चुपचाप रह्या करै, कम तै कम मेरे काम में बीच में ना बोल्या करै। तो चुप सूं, गलत नै गलत नहीं कहूँ के मैं? अगले नै जितना काम बणा था, बणा कर लिया। तू तो चुप रह, कौन सी छान ठा दी? ये दो टिकड़े भी न्यू घाल दिए अक आप लेके जाणे थे। और ना तो के काम कर दिया इतने पहले महीने, अपणे टिकटां में पूरे हो जाइए थोड़े सैं इसके। काम के कांटे तो छोटी बहू ए काढ़ै सै, इसका के है? या तो ये चली जागी, सारा दिन वा ए काम करेगी बेचारी। तन्नै ना दिखता, मन्नै भी दिखै सै। एक हांडी में दो पेट मतना करै तू। माँ, जिस दिन बैंक की छुट्टी हो, उस दिन तो घरां रह के गेल्यां लाग के काम करवाऊँ हूँ सारा। ड्यूटी भी तो जरूरी है ना माँ। देख ले, एक छुट्टी आले दिन काम कर ले सै, उसका भी शान टेकै सै या। तेरे के हो रहा है? तू क्यों ना कर लेती काम? सारा दिन खाट में बैठी रह तू। बहू ल्याण की जरूरत क्या थी? मैं कर ल्यूँ काम ए। अरे जब नौकरी भी करै, नौकरी भी जरूरी सै। घर का काम पाछै होता रहेगा, तू संभाल लेना, रजनी संभाल लेगी। जा बेटा तू, क्या दीवार करै। ठीक है माँ, जाऊँ। ठीक सै। इतनी सही मिल ले जागी ना, अक जो थोड़े मोटे हाथ लगावै सै ना, वे भी ना करेगी या। बोले जा, बैंडे जा, मैं तो अपणे समाचार सुणूं। ठीक है। तन्नै तो यो अच्छा खिलौना पकड़ागी, तू वो ना मेरी सुणै था, इब तो क्यां नै सुण ले। मैं ए देखूं सूं, वा बेचारी एकली के के करेगी, घेर का संगवाओगी, फिर घर का के करेगी। देख, मेरे किसे फूट रहे सैं, घर में दो दो बहू आ रही सैं, फिर भी यो धंधा मन्नै ही फूकणा पड़ रहा सै। कर आई ए रजनी काम ए? कर आई माँ काम तो मैं। अच्छा, झाड़ू तो काढ दी सै मन्नै, एक बार पोछा फेर दे भीतर के। माँ, तमनै नू भी तो दिखदा होगा, सुबह पहले जा रही हूँ मैं अर सारा वहां से संगवा के आई हूँ मैं, कोई आसान बात थोड़ी है। तसले में गोबर अपणे आप भर के ठाणा पड़ा, इतना बड़ा तसला हो, उसनै भी तो कह सकै महारानी नै, वा भी कर लेगी थोड़ा बहुत काम। ए बेटी, कर लिया करै, पहले भी तो करया करै थी। अर यो धंधा तो हमनै ही फूकणा सै। वा तो महारानी तड़कै पहले में टांग के बैग नै अर हो ली घर तै बाहर। सही कहै माँ, उसकी नौकरी तो सबनै दिखै है, म्हारा काम ही किसे नै ना दिखै। ना बेटी, इसी बात क्यों करै सै? मन्नै दिखै सै तेरा काम, मन्नै बेरा है मेरी बेटी साबत दिन काम करै है। उसका के है, वा तो कुर्सी तोड़ के आवै सै। माँ, नू दिखदा नी, तो आंदे ही नू कोनी कहवै थी, हाँ ले पोछा मार ले, नू भी कह सकै थी, थोड़ी देर आराम कर ले। ए बेटी। बस माँ, बेटी, मक्खन लगाए जाएगी। ले बता, मेरी मर आगी, दोनों बहुआं के बीच में मैं फंस गई। देख इसनै, सोणे तै अलावा और कुछ काम भी है या नहीं है? अरे जा ला दे, चा चू बणा लियो तो। अच्छा, चा ला दूं। आज की छुट्टी क्या होगी थारी? तमनै बिल्कुल ही सहनसा समझ लिया यो दिन। आज की छुट्टी नहीं होगी छुट्टी म्हारी, पता कितनी थकावट हो जा काम करके बाहर। तन्नै तो अपणी अपणी हो रही। हम तो थकते ही नहीं। ठंड हो रही है, एक आधी कप का चा का ला दे। मेरे पे ना बणै, ठीक है? और कौन बनाओगा? मैं घर का करके आऊं या बाहर का करके आऊं, ऊपर तै मैं चाबी बिस्तरे में पूजूं। आज छुट्टी मार ली होगी ना, तो तड़के रोटी बनावै अर जिब बेरा लग्या। मेरे पे और काम भी बहुत है। जा ला दे, भूख लाग रही मन्नै, पेट में कुछ नहीं गेरा। मेरे पे नहीं बनती चाय। टाइम देखे क्या हो गया, 9 बज गए। जाइए, जाऊं। एक बात बताओ तुम मुझे, मेरे में तमनै लोहे के शॉकर फिट करवा रखे क्या? वा म्हारी तो तैयार होकर चली गई तड़की तड़क, घर का काम कोनी करणा होवै। एक बात बता मन्नै, जिब वा बाहर रह्या करदी, जिब कौन करया करदा काम नै? अर वा अपणा काम तो उठ के करके जावै। देखूं मैं कई बार जिब ड्यूटी पर जाऊं तो बाड़े में जाई रहवै, कई बार तो रोटी मेरी भी बणा जा। सबको तो सिर्फ उसी का काम दिखै है, जणो पता नहीं क्या पहाड़ तोड़ के जावै वा। इब एक काम करो, खड़े होके ना मेरे गेल झाड़ू पोछा करवा दो, जिब मिलेगी रोटी, नहीं कोनी मिलै। पागल हो रही तू, झाड़ू पोछा मरवा दे। पता कितना थक रहा मैं, मेरी छुट्टी कोनी थी, मन्नै छुट्टी मारी। ठीक है, काम करवा दे। ला दे कुछ बणा के। मैं कोनी दूं। अच्छा, एक काम कर, वो पो कै जा री होगी वा भाभी रोटी, वो खिला दे ठा कै। खा ले नान खड़ा होके, पो कै जा ली होगी, को अपना भी काम करके जावे वा। बस रै भाई। आ गई? हाँ रजनी, आ गई। टाइम थोड़ी होया था इबी आने का, जल्दी आ गया आज तो। ना, वो थोड़ा लेट हो गया आज। वो बैंक में एक साथी की ना वो जन्मदिन था, तो वा पार्टी देण लग गई, ज्यां मारे थोड़ा टाइम लग गया। अच्छा, तेरा तो पार्टियां करके सर जागा, हमने तो रोटियां बना के खाणी पड़ेगी यहाँ से। तड़की नै तो तू करके जांदी कोनी, सांझ नै तो बखत बड़ जाया कर आके, ताकि घर में थोड़ा सा काम में हाथ बंटवा सके। पहली बात तो नू बता, तू बोलण क्यूकर लाग रही है? तेरे तै बड़ी हूँ अर नेक मैं तेरी जेठानी लागू हूँ, तू रोब सा झाड़ के क्यूकर बात करे मेरे तै? ठीक बोलण लाग रही सै वा, तन्नै न्यू ख्याल सै अक तू घर की बड्डी सै, यो कौन सा टाइम है तेरा घर में बड़न का? माँ, घर में बड़न का टाइम कोनी, पार्टियां करदी फिरै या तो। Our new पूछ ले जा किसकी पार्टियां में गई थी। हाँ, ये गुलछर्रे। मैं गुलछर्रे कोनी उड़ाती, मैं मना करूँ थी उसनै, वा फोर्स कर कर नै लेगी मन्नै, नाट ना पाई मैं, तो आगे तै कोनी जाऊंगी। ना, ना, मन्नै तो किमे इसा लागै सै, जाणू किमे दाल में काला सै, तेरे जीभ भी तो तड़ावै सै। ना माँ, इसी कोई बात कोनी, वो एक कदम तू आके नै छो में आगी ना, ज्यां मारे। बस, रहण दे, क्यों बकवास करण लग रही है? इतनी बण ठण के जावे नी, किसे नै दिखाणी जांदी होगी अपणे यार नै। के बोलण लाग रही है रजनी? एक मारूं खींच के नै। हाँ, इब दादी और बण जा कुणबे के ऊपर तू। रे लक्षण मन्नै पहले में दिखे थे, पर मैं तो कती राजी ना थी अक नौकरी लागी और बहू आवे। माँ, मन्नै तो ब्याह तै पहले खोल करी थी तेरे बेटे तै भी। मन्नै भी खोल करी थी, पर मेरी सुणै कौन सै? ये घर में चालती है कोनी मेरी, अपना मैं घर तै बाहर पां ना धरण दूं। माँ, नौकरी की तो खोल करी होगी, नू थोड़ी करी थी तू घर वालों पे हाथ ठावेगी। हाथ ठाण की कौन सी बात है? तू उल्टा सीधा बोलेगी, सुणे जाऊं तेरी। उल्टा सीधा क्या बोल दिया? घर का काम करने नै बोला। बोलण लग रही तू, अक यारां नै दिखाती जाती होगी। सुणे। तमीज है तन्नै बात करण की? बात सुण ले, घर में रहेगी ना तो काम भी करना पड़ेगा। तो माँ करण तो लाग रही, वा देख तो ले, वा छोटी होकै नै किस तरह जबान लड़ाण लाग रही है मेरी गेला। अर नौकरी आली बात जे तन्नै ना ही पसंद है, तो माँ तन्नै आज तै पहले मेरे तै कही भी कोनी, अर मन्नै तो बेरा ही कोनी था इस बात का। इब कह दी ना, इब टाल कर दे, देखां मान लेगी मेरी बात। कोनी मानना माँ, बेशरम तो बेशरम ही रहा है, चीकना घणा। के कर रख्या सै? जम्मा ना, तेरा के दिन का तू हो, और तक मैं बात कोनी। बात क्या हुई है? कुछ कोनी हुई, आप कुछ मत कहो। हाँ, किमे बात कोनी हुई, बूझ इतनी बनो ने, यो कौन सा टाइम सै घर में बड़न का? माँ क्यों कलेश नै बढ़ा रही है? रीना नै मेरे पे फोन कर दिया था, भाई मैं लेट आऊंगी और पार्टी में जाऊंगी अपनी फ्रेंड के साथ। ओहो, बहुत बढ़िया। मन्नै तो ये बेरा पाट्या, ये म्हारे घर का आग तो या म्हारे एक दीवे तै लाग रही सै। या कम तै कम घर तै बाहर रहवै थी, अतः सीळा दुखणा तै ना था, कोड बावै सै अर कोड बर जावै सै। या छाती पे ल्याके ईंट सी बैठा दी, अक या राहु रात गेर दी छाती म्हारे तै। माँ क्यों बात नै बढ़ा रही है? कौन सा रोज रोज आवा या लेट? एक बार ही आई है, तन्नै इतना कलेश कर दिया इस बात पे। अच्छा जेठ जी, बात भी माँ ही बढ़ाण लग रही है, इनकी गलतियां कोनी दिखा आपणे। माँ आगे तो ए, यो ना बोल रहा है। तो आगे तो कोन जाऊंगी ना, ये लड़े ना तू। ना, उल्टी भी ना आवे मेरी ओड़ तै, उड़े रह जाती हूँ ना कह। ना, अर रजनी, तू भी छो में ना आवे, मैं ही लत्ते बदल के आई, मैं करवा दूंगी सारा काम। चलो आप। इन्हें क्या जरूरत सै, इनका तो पेट भर रहा है। देख ले माँ, इसके आगे कितनी सूधी बन के दिखावे है, और काम करण के चक्कर में तो कह देगी, हाँ, इब नू है वो, और देख कैसी कहेगी इसके आगे, अक हाँ देख मैं करवा दूंगी तेरा काम आके। चल बेटी, मैं करवाऊंगी, तू एकली क्यां दुखी होवे, आजा। के करवाओगी बस माँ। रीना, तन्नै गलत बदली करवा ली अपनी। ना, आप इतना बुरा क्यों मान रहे हो माँ की बात का? मैं बुरा ना मान रही, अर मन्नै तो बदली नू ही सोच के करवाई थी। अब एकली का जी ना लाग्या करता, मेरा भी जी करया करता सारे कुणबे में रहण का, इन धोरै बैठण का, बात करण का। पर बेरा ना माँ क्या खातर सारी हाल मेरे तै चिड़ी चिड़ी रहवै है। मैं तो न्यू सोचा था भी माँ का स्वभाव बदल जाएगा, सब कुछ ठीक हो जाएगा, पर मन्नै नी लगता कुछ ठीक होगा। न्यू क्यां तै कहण लाग रहे हो, अब कुछ ठीक कोनी होवे। मन्नै बेरा है सब किमे ठीक क्यूकर करणा है। ऐसा के सोच रही है तू? जो सोच रही हूँ ना, इस घर की भलाई खातर ठीक के सोच रही हूँ, उसमें बस आपने मेरा साथ देना पड़ेगा। क्या? एक बात बोलूं, ब्याह तै पहले आप तै पूछी थी मन्नै, अक मेरी नौकरी तै किसे नै एतराज तो ना है? जब आपने मेरे तै झूठ बोली, अक ना, किसे नै कोई दिक्कत कोनी, माँ भी राजी है, बाबू भी राजी है, मैं भी राजी हूँ। पर माँ नै आज मेरे तै बताई, माँ नै तो कदे खुशी थी ही कोनी इस बात की। अर मन्नै माँ चाहिए थी, या नौकरी नहीं। अर मैं या नौकरी छोड़ दूंगी। देख, तेरा कितना स्वभाव अच्छा, अर एक माँ नै देख ले। पर रीना, यो गलती ना करिए नौकरी छोड़ने आली। मन्ने नौकरी तै प्यार कोनी, मन्ने माँ का प्यार चाहिए। छोटी सी नै छोड़ के मर गई थी मेरी माँ। ठीक सै, सासू के रूप में या माँ मिली है मन्ने, इसकी खुशी खातर नौकरी के चीज सै? पागल, यो तो तेरा सपना था भई मैं अपणे पैरों पर खड़ी हूँ। यो सपना तन्ने अपणी मेहनत तै पूरा करा है। अब मैं नी चाहता तू यो नौकरी छोड़ दे। तो नौकरी ना छोड़ूं तो और के करूं? मन्ने बेरा है अक मेरा सपना था, पर माँ, माँ मान जाएगी के? रीना, थोड़ा टाइम लगेगा, लेकिन माँ का स्वभाव बदल जाएगा, पर तू टेंशन नहीं लेवा। ठीक है, जो आप कह रहे हो, मैं मानू हूँ उस बात नै, पर मैं घणी बाट ना देखूं। जब मन्ने सब किमे बिगड़ता दिखेगा ना, तो मैं या कसम भी तोड़ दूंगी और नौकरी भी छोड़ दूंगी। रीना, जल्दबाजी में इतने बड़े फैसले नहीं लिए करते। पता, किस्मत आले नै नौकरी मिला है सरकारी। ना, किस्मत आले नै रिश्ते मिले हैं, किस्मत आले नै माँ मिले है। मेरे खातर वो ज्यादा जरूरी है। आप बैठो, मैं ड्रेस चेंज करके काम करवा दूंगा, एकली दुखी हो रही है। चल ठीक है। बता, या कितनी ममता दिखावा माँ के प्रति, और माँ समझदी नहीं। बाहर का भी करा, घर का भी करा, पर घर में कोई समझने वाला नहीं इस बात नै। उन्नै भी आज तक कई वार लगा दी, बेरा ना के क्यां कै लागी, इतना तो वार का काम ना था। आए। हाँ माँ। कित रह गई थी आज? बस माँ, के बताऊं तन्ने, कित रह गई थी। इसी के बात होगी कि मैं बताओगी जब बता बेरा पट्टेगी। माँ, बात तो ऐसी है कि तेरे पैरां तले तै भी जमीन निकल जाएगी। के बात होगी ये? बाला ताई मिली थी मन्ने। हैं? अर वो है नी सोमवीर, उसकी बहू के बारे में बतावे थी। वा बाहर काम करण कोनी जाया करदी के? हाँ। वा वहां तै वहीं भाग गई किसी गेले। हाय, के कहवे है? माँ, झूठ कोनी कहूँ, मेरे तो खुद सोच के नी सितम आ रहे, रोंगटे खड़े हो रहे इब लग भी। दो बालक है उसके, अर बता नू उन्हें किस तरह छोड़ के चली गई वा। शर्म तो लुगाइयां कै रहे ना रही, बाहर बेरा ना नौकरी करण जा सैं, अक ये गुलछर्रे उड़ाण ताहीं जावां सां रे रांडे। वही तो बात है माँ, लुगाइयां नै थोड़ी सी छूट क्यां दे दे, ये अपणे आप नै बिल्कुल तितली समझ ले। अर माँ, मन्ने और किसे का तो डर कोनी, मन्ने तो अपणे घर का डर लगा है, म्हारे भी जा एक वा। हाय रजनी, बात तो तू सही कहवे सै, जै कल नै म्हारी आली भी न्यू पां ठागी, अर तम तो किते मुंह दिखाण जोगे नी रहांगे बेबे। देख ले माँ, मैं तो इस घर की इज्जत करके कहूँ, अणी मन्ने के आन पड़ी है, कोई कित्ते फिरो। आए रजनी, तू झूठ तो ना बोले सै, कदे वो सुण्या ही हो कुछ। झूठ कोनी बोलूं माँ मैं, वा ताई नू कहती, अखबारां में भी निकल रही है उसकी खबरां। अच्छा है, चाला हो गया यो तो। ले ठीक सै, मैं तेरे बाबू तै करूँ हूँ बात, और कर ले तू काम मैं तेरा। ठीक सै माँ, देख ले, मैं तो कहंदी अच्छी कोनी लागूं, फेर नू कह दे के ले छोटी बोले, अपने आप संभाल लिए तो। ना बेटी, जा कर ले काम। ठीक है माँ। चाला पाड़ दिया यो तो बहू नै, लुगाइयां कै शर्म ना रह रही। पढ़ लिया अखबार? लाग रहा हूँ पढ़ना। किमे अपने गाम की खबर भी आ रही है? आ रही है, वो पाले के छोरे की बहू भाजगी। फिर के होया? और के होण की बाट देखे सै? के चाहवे सै? इन अखबार में म्हारे भी नाम लिखड़े हैं। ओ बावली बूच, केड़ा के चाहो तू? के बात सै? तेरे समझ में कोनी आई? मन्ने न्यू लागे सै अखबार में अगला नाम म्हारा छप लेगा ना, तेरे जब अक्ल में आवेगी बात। ते कड़े की बात कड़े ठा के ले आई सै तू? बावली हो रही है के तू? ठीक कहूँ सूं, सब न्यू कहा करें, म्हारे इसे कोन्या, म्हारे इसे कोन्या, पर की है के मैं कहना बढ़िया लिकड़या जाता। अरे पांचू आंगली बराबर ना होया करें, म्हारी बहू में संस्कार सै, वा ऐसा काम करे ही कोन्या। हाँ, पहले मेरा पट जा सै। ये दिमाग नै सेंटर मत रखा कर, मेरा दिमाग खराब मत ना करे। अखबार पढ़ण दे, मैं पढ़ लियूं सूं। ना तो चला जाऊं बाहर नै। मैं भूंडी लागूं सूं, कर ले जो तमने करना सै। मेरी आज ताईं सुणी हो, ताई भी सुनेगा। अरे कोई बढ़िया बात कहोगी जब सुनूंगा मैं, बिना काम की बात ले आओ घेर घोट के। जो दुनिया में हो रही सै वे बात कहूँ हूँ मैं, के मैं अपने धोरे तै घड़ के ना लेंती। सिर पे बैठा लो ना, और जब थारे मुंह नै काला कर जाएगी ना, जब अक्ल ठिकाणा आवेगी। तू जा भागवान, जा। 24 घंटा उल्टी बात चलती रहेगी दिमाग में, फलाणे घर नै नू हो गया, धकड़े घर नै नू हो गया। अरे सारे घर की समस्या म्हारे घर नै ल्याणी जरूरी है? तेरा ना कुण सिखाओ सै। देख, धो धो के ना मशीन में और सारे लत्यां का के नाश कर दिया। राम राम तोरण। राम राम जी। ठीक सो? हाँ, बैठ जाओ। बैठा था के, आए हाँ ते। मामा का कदे खड़ा है रहता हो। थैली ही संभालो। बड़का तो करा लिया कर नहीं वो काम तो है। करा के क्यां धोरै ल्यूं, के मैं लखण खंदा दे रखे सैं अपनी छोरी ताईं। के बात चौधरण, लखण नै मेरी छोरी तै संस्कारी छोरी है, सारा काम करे है। हाँ, अपनी तो सबने संस्कारी ए दिख्या करें। के बात होगी, इनकी क्यों लड़े मेरी गेल्या तुम? ठीक सै, के मैं ना कहती, मैं तो कहूंगी तो माड़ी लगूंगी। ए रजनी, ए चा बना के ले आइए। ठीक सै माँ। के बात चौधरण, रीना कोन्या घरां? मैं तो न्यू मखा संडे है, घरां ए पाऊंगे सारे, मखा ले फेट आवांगे रीना ते भी। हाँ, सै तो घरां ए, पर उका होणा अर ना होणा दोनों एक के बराबर बात सै। होणा ना होणा चौधरण, मेरा क्यों बात तेरी समझ में नहीं आई। जिस दिन ड्यूटी करे, उस दिन तो महाराणी वो काम करे ना, अर जिस दिन घरां रह जा, उस दिन उका सोणा पूरा होता ना। म्हारे ताईं तो एक के बराबर बात हो रही सै। अपनी छोरी तै के मैं लखण दे के खंदाई थी। राम राम मौसा जी। राम राम बेटी। ले माँ, और ठीक सो? ठीक है बेटी। घर सब ठीक है? हाँ। तू ठीक सै ना बेटी? हाँ जी। अरे बहू महाराणी ने ठा दे, न्यू कह तेरा बाबू आ रहा सै। ठीक है माँ। जा बेटी बुला के। ये पढ़ाई की गैल गैल थोड़ा बहुत लखण भी दे दे। लुगाई का तक घर के काम होया करें। चौधरण, लखण तै जिसा म्हारे तै दिया गया उसा ठीक सै, न्यू है, माँ तो ठीक कोन्या उसका बचपन तै। इब तो तू होगी माँ बरोबर है, तू ला ले के करा लिया कर काम। हाँ, इब मैं उनके नाम के स्कूल खोलूंगी आड़े, अक जब उन्हें मैं काम की सिखाऊंगी घर के। तू तो सारी हाण तमोगुण में रहे, मैं न्यू कहूँ तू सिखा ले, कर देगी, तेरे कहने के नाटै है वा छोरी मेरी। ठीक सै, एक भतेरी माथा खाण नै, तू और आ गया। बाबू, राम राम। आजा बेटी, राम राम लाडो। बैठ जा बेटी। ठीक सै। ये सुन सुए मैं तेरी माँ ते। माँ, क्या हो गया? मैं गलती हो गई के मेरे पे? ना, गलती तेरे ते क्यां नै, गलती तो म्हारे ते हो रही सै। तू तो थानेदारनी सै ना, गलती कर नहीं सकती। बाबू, ऐसी कोई बात कोनी पावे, न्यू कहंदी होगी मेरी माँ। बेटी, कोई तो बात हुई है, जब तेरी माँ कहे है। बात का तन्ने कोन्या बेरा चौधरी, यो थारे खानदान में होगा, अक बहू छोरियां की कमाई खाण का काम। म्हारे कोन्या, एक पहली या है बन्नो इसी आई सै, जो म्हारे घर में नौकरी करे सै। चौधरी, एक बात बता, कमाई खाण वाली कौन सी बात हुई? आजकल तो बदलता युग है, सब करे। हाँ, बता, नौकरी छोरियां धोरै, छोरी तो चालती कोन्या, अर ना तो एक दिन भी ढंग ना उतरण दूं घर तै बाहर। अर के मैं तो वो तेरा चौधरी, अर के मैं मेरा बेटा, जे मेरी सुणते कोन्या। अच्छा, तू नौकरी करा के खुश कोन्या मेरी छोरी धोरै? कती कोन्या। क्या ये बात हो रही है बाबू? या बात हो रही है बेटी। हाँ, राजी हो। ये तो समझाई जाती है ना, और अपनी ने समझा ले, और ना तो बेशक ले जा, मन्ने जरूरत भी ना सै। तो छोरी न्यू गरम हो रही है, या तो बतला के भी हो सके थी बात। कोई बात कोनी बाबू, तू मेरे सूट ले आया के? ले आया बेटी। ठीक सै। और बाबू, मेरी सासू की बात का बुरा ना मानिए, दिल की बुरी कोन्या वा, गाम के माहौल में रही ओड़ है ना, तो इतना बेरा कोनी, क्योंकि सबकी बहू घरां यो धार डोकी का, गोबर पाणी का ये काम करे हैं, और मैं करूँ नौकरी, तो जा म्हारे थोड़ा ना टाइम लगेगा उस चीज ने एडजस्ट करण में। आए छोरी, तन्ने के बताई भी कोई ना, तेरी सासू नाराज सै तेरी नौकरी ते। कमाल कर रहा है बाबू, इसमें बताने की कौन सी बात थी? और तन्ने ये तो संस्कार दे राखे थे, अगर सासरे में किमे बात हो जा, कोई कहा सुनी हो जा, तो बेटी उस बात ने बाहर नहीं गाया करते। तो बाबू तन्ने बता के ना मैं क्यों दुखी करती तन्ने? छोटी सी बात सै, किसके घर में कोनी होती, हो जाएगी ठीक। मैं के बाहर का था बेटी, मेरा का तो बतावे है ना तू। बेटी, मैं तन्ने न्यू दुखी होती ने क्यूकर देखूं? या तेरी सासू मन लागे सारी हाण ताने मारी जा करा है, कोई दिक्कत हो तो बेटी मैं तन्ने आड़े नहीं देख सकता, मेरी गेल बेशक चाल। ना बाबू, किसी बड़ी बड़ी बात करन लाग रहा है, इसी कोई बात कोनी। और मेरी सासू किमे कहवे है ना, मन्ने बुरी भी ना लागती वे बात। और मन्ने न्यू बेरा है, एक दिन मेरे प्यार ने देख के ना मेरी सासू का स्वभाव बदल जाएगा। और तन्ने तेरी बेटी पे विश्वास कोनी, अक मैं बदल दूंगी इन्ने? विश्वास है मेरी बेटी, मैंने तेरे ताई इसे संस्कार दे रखे, मन्ने अपनी बेटी पे पूरा भरोसा है। फिर बाबू, मैं न्यू क्यूकर तेरा नाम खराब होने दूंगी? न्यू कहवेंगे, आई थी फलाने की, और सासू तो दुखी होती ले गया बाबू, तेरा नाम नहीं खराब होगा बाबू न्यू। गर्व है मन्ने मेरी बेटी पे, वाह बेटी, कि भाई कहीं की तकलीफ हो, मन्ने जरूर बताओगी मेरी बेटी, और देखी मैं चालूं बेटी, हैं? ठीक सै बाबू, तन्ने ना बताऊंगी तो किसने बताऊंगी? वाह मेरी लाडो। ठीक है बाबू। ठीक है बेटी। फोन करिए पहुंचते ही। ठीक है बेटी, पहुंचते ही करूंगा। अरे, कपड़े तो ले आया बाबू, दुखी हो रही थी। या तो मन्ने रीना सी लगे। और यो कौन है इस गेल्या? हाय। Thank you so much. पहले ही बहुत ज्यादा लेट हो रही थी और जै आप नहीं छोड़ते ना तो बहुत ज्यादा दिक्कत हो जावे घरां। मैं नू ही कहूँ थी, मखा या नाम डबो के मानेगी। यू कौन है? इब इनकी वीडियो बनाऊं दोनों की। बेरा घरां जाके ना वो सासू की डांट सुननी पड़े ना, तो नू कहे आज फिर लेट होगी। और ये गाड़ी तो मन्ने सीखनी ही पड़ेगी, सिखा दी मन्ने गाड़ी। कोई बात ना, माँ बाप की डांट है ना किस्मत आले ने मेल्या करे। या बात तो है। अरे उनसे पूछ के देख जिनका माँ बाप ना है, मेरा जी ने बेरा, मेरा माँ बाप ना है तो। मेरे भी माँ कोनी, मैं भी समझ सकूँ इस बात ने। बाकी एक बार फिर thank you है। चल कोई ना पागल, टेंशन ना लिया, जा घरां। ये बताऊंगी इन्हें मैं बाहर किस तरह मैडम बन के फिरा जावे। माँ, माँ, माँ। हाँ ए। माँ। हाँ ए, के हो गया? के कुत्ते पाछे लाग रहे सै तेरे? मेरे कोन लाग रहे कुत्ते पाछे, वा लगावेगी म्हारे सबके पीछे कुत्ते तो। के बात होगी? के बात होगी? ले देख माँ। क्यों? हाँ ए, या, ये छोरा कौन है रे? मन्ने के बेरा, होगा इसका यार, बुला इसने कित आया। हाँ ए, रीना, हाँ सुनती कोन्या तन्ने, बाहर आ एक बार। देख ले माँ। सारी हद पार कर दी है। देख ले किस तरह हंस। देख, देख ले, क्यूकर तार रही सूं, और इससे फालतू क्या करवावेगा? देख लो बाबू, किस तरह हंस हंस के बतलाण लग रही है इस गेल्या। के सै यो? के है यो? तू बता दे। ये देखिए, कौन है यो? कौन सा है? बस लिकड़ गई थी पिताजी, फिर वो भी बोला मैं छोड़ दूंगा, गेल्या काम करे है। कौन? तेरा यार? जुबान संभाल के बात करे बहू, ई घर की बहू है, मर्यादा में रह अपनी में। हाँ, या जबान संभाले, उन्हें ना कहता, अपने चल तेरा ने संभाल ले। अरे गलत थोड़ी है वा। भागवान, कदे आंख्यां देखी चीज भी झूठी हो जाया करे। तेरे तै जब यकीन होगा, जब ये किसे ने लेके भाज जाएगी, सबके मुंह पे कालिख पोत के ने। तन्ने यकीन हो ना हो, मन्ने अपनी बहू पे पूरा विश्वास है। अरे, इसने क्यां ती आड़े बदली करवाई थी, अक घर परिवार धोरै रहूं। अरे यार बनाने होते तो उड़े ना बना लेती। कई बार दीवे तले अंधेरा भी हो जाया करे। ये दिमाग ने ठीक राख, ना मेरे धोरै ना के हो जाएगा। बाबू, क्यों इसके पीछे अंधे होए पड़े हो तम? इसकी गलतियां भी देखो एक बार। तू तो बोलै ए मन्ना, सारी बेरा मन्ने, तन्ने दाग में घी गेर रख्या है। क्या बात होगी बाबू? अरे बिना काम की बात है, इस घर में कदे कोई बढ़िया बात होई सै? ठीक सै, जब किमे पवाड़ा पथ लेगा ना, जब अक्कल लागेगी। के बात होगी जेठ जी, मैं बताऊंगी थाने, ये तो फालतू की बात करेंगे। दिखा ले, के दिखाओगे, इन्हें बेरा जी गेल आई हूँ। अच्छा, या बात है, मन्ने लगा फिर जेठ जी ने भी हराम के खाने की आदत पड़ गई। बहू, बहुत बोले है, बहुत बर्दाश्त कर लिया मन्ने। जै मेरे छोरे की बहू नहीं होती ना, इतनी काट के दाब देता तन्ने। आप तो बताई थी ना मन्ने। तू क्यों ना बोलती के मैं? हाँ, म्हारे ऊपर चारा चाले सै, पढ़ा दे ने सर पे। बाबू, कुछ ज्यादा जबान नहीं चल रही है इसकी। छोटे भाई की बहू है या, ज्यादा मैं सहन कर रहा। अरे या के गलत कहवै सै, तेरी सर पे चढ़ाई ओड़ सै, या किसे किसे गेल्या आवे बैठ के ने, और गांव में या सब किमे कोना चाले। बेरा सै माँ मन्ने, कहीं भी जावे ना, मन्ने बता के जावे या। हाँ जेठ जी, या कल ने होटल में जाएगी ना, जब भी तमने बता के जाएगी कि मैं कहाँ जा रही हूँ और किस गेल्या जा रही हूँ। बस बहू, फालतू मत ना बोले, मत ना अपनी हद पार करे। हम तो कहते भूंडे लागे सैं, चले। जिनकी भागेगी अपने आप देख लियो। देख ले बाबू, कितनी जबान लड़ा रही है या। बेटा, कोई बात कोना, इनका ही शायद दिमाग सै। तो बाबू, मन्ने तो इनते भी कही थी, और मैं आज फेर कहूँ, जब मेरी नौकरी ते दिक्कत है, मैं नौकरी छोड़ दूँ। देखियो, किसे किसे अलम टेकन लग रहे। नौकरी। किसे ने कोई दिक्कत कोना बेटा, दिक्कत तो इनके दिमाग में गंद भरया सै, बेरा ना के के सोचे जा है। मैं रह्या, छोड़ दे ना तू, यां इनकी बातां के ध्यान दे, मतलब नौकरी करता आराम से। बाबू, चरित्र पे भी आंगली ठाण लाग रहे हैं, क्यूकर बर्दाश्त होगी? ये मैं समझा दूंगा इसको, कोई बात नहीं। अरे या रजनी 24 घंटे माँ के कान भरण पर होवे है, के मतलब था बाबू नू वीडियो बना के ल्याण का? मैं करूंगा बेटा प्रमोद तै बात, वो अपने आप इसकी नकेल कस देगा, तू चिंता मत ना करे, क्योंकि बेटा तम कहोगे ना, थोड़ा अच्छा सा ना लगे, मैं समझा दूंगा। ठीक सै बाबू, और मैं तो आप तै फिर भी नू ए कहूँ, जिस दिन भी नू लागे ना अक नौकरी करनी ठीक कोनी, बस एक बार कह दियो, उड़े की उड़े रुक जाऊंगी। इसी नौबत ना हो बेटा। ठीक सै। कर लो आराम। या बाबू प्रमोद ने छूट दे रखी है ज्यादा उसका। अरे बेटा, मेरे बस की बात कोना, ना कह के प्रमोद ने ईब तलाक दवा दूं इसने, इस ढूंढ ने बसण ना दे। बाबू, ये तो तेरे करके मैं टिक रहा यहाँ, नहीं तो मेरा रहण ना जी नहीं करता बिल्कुल भी। कोई ना बेटा, तू टेंशन मत ना ले, मैं रह्या, जा कर ले आराम। अरे क्या मेरी सासू की बारह मुंह वाली, इन्ने बताऊंगा मैं, कई दिन हो लिए। सारे मेरे गेल कलेश करके रखे हैं, किसी को भी मैं यकीन। अरे मन्ने नू बता, के जी में आ री है तेरे? मेरे क्या जी में आंदी? तू मेरा भाई के घर नै उजाड़ेगी के? मन्ने नू बता दे एक बार। आप बिना सोचे समझे मेरे तै कहण लग रहे हो। एक बार उसने तो देख लो, उसने क्या करा है। पूरी बात का पता भी है तमने? तेरा मैं दर्द धर दूंगा, कसम ते बताऊं हूँ। सारी बात का बेरा मन्ने, बाबू ने सारी बता दी, इतने पागल ना हैं वे। अच्छा, जो मैंने देखा वो गलत है? तन्ने कुछ ना देखा। लो, देख लो एक बार तुम भी, कुछ ना देखा से मेरे पर देखियो। मेरा फोन तोड़ दिया। तन्ने नू देखा, उसमें वो छोरे की उम्र के है और उसकी भाभी की उम्र के है। मैं भी जानू उसने, रवि ने, और भाई ने मेरे ते सारी बात बता दी। भर दिए थारे कान? कान ना भरे, तेरे कान के नीचे लगा दूंगा मैं। तेरे ते बताऊं हूँ, जब दोबारा मन्ने ये बात सुणने मिल गई ना, अक तन्ने किमे आग लगाई है, तो मेरे ते बुरा नहीं होगा। रे तन्ने खुशी होणी चाहिए, वा नौकरी लाग रही है, भाई का घर बस रहा है। मैं पागल हूँ क्या? हैं? तेरे इतना सब मारूंगा मैं, ये पता लग गया मन्ने इन बातों का। रीना, कोई छुट्टी भी नहीं आज, और तू गई नहीं ड्यूटी? ना, मैं नौकरी छोड़ दी। फिर वही बातें, तेरे तै कहा था मैं तो कुछ टाइम दे, मैं माँ बापू ने मना लूंगा। बतेरा टाइम दे लिया और मन्ने ना लगता माँ मानेगी। माँ तो मान जाएगी, बापू तो देख अपनी साइड है ही है, बाकी मैं अपनी माँ तै बात करूंगा मैं। आप वो जिद कर रहे हो, और ऐसा कोई काम करना भी नहीं चाहिए जिससे परिवार खुश ना हो। तो अपने परिवार ने दिक्कत है मेरी नौकरी ते, तो मैं क्या खातर नौकरी करूंगी? मन्ने घर चाहिए है, नौकरी नहीं। या प्राइवेट नौकरी कोनी है, सरकारी है, इतनी मुश्किल तो तन्ने मिली है या। मन्ने भी बेरा सरकारी है। इन छोटी छोटी बात पे नौकरी छोड़ दिया करें के? छोटी बात कोनी, मेरे खातर घर पहला है, नौकरी बाद में। दिक्कत क्या है? बाबू गेल खड़ा, मैं तेरी गेल खड़ा, मैं कुछ कहण देन देना। माँ तै कहने तै तू इतना बड़ा एक्शन लेने लग रही। माँ कौन सा गलत कहने लग रही है? माँ भी तो अपनी जगह ठीक कह रही है ना। और आप कित तैयार हो रहे हो तड़के तड़के? वो मन्ने मनाली जाना, दोस्त ने कॉन्ट्रैक्ट मिला वहाँ सड़क का। अच्छा। तो वो मन्ने लेके जावेगा। ये तो बहुत खुशी की बात है। हाँ। आप भी घूम आओगे दो चार दिन, हैं? तो जाओ, पैसे चाहिए के? अब दे दे पड़े हो तो। मैं आपके अकाउंट में ट्रांसफर कर दूंगी। चलो ठीक है, और ड्यूटी जाइए। अच्छा, तन्ने कसम है मेरी। कसम ना दो, मैं चली जाऊंगी। चलो ठीक है। ठीक है, ओके। देख के जाइए, जाते फोन कर दियो, हैं? ठीक है, कोई दिक्कत नहीं। इनते तो कह दी मैंने ना, थोड़ा परेशान रह भाई, पर मैं घर के ना परेशान ना कर सकती। मन्ने ड्यूटी ना चाहिए, इनकी खुशी चाहिए। बेरा ना वा भी कोड बर की घेर में आ री सै, घेर में भी सै को रखेंगे चालगी। एक पहर हो लिया घर तै लिकड़ी ने। हे भगवान, देख, काम तै किमे सै कोन्या, बैठी बैठी लाग रही सै डोबरे माथा मारण। आए रजनी। हाँ माँ। के करण लाग रही सै तू? को काम कर ले ने। माँ, कुछ कोनी करूँ मैं, देख तो भी एक बार आके। ए, के देखूं ई डोबरे में? माँ, तन्ने बेरा कैसा कलयुग चलता जा रहा है? यो तो सच्ची में दुनिया ने ले डूबेगा। के बात होगी, किमे बताओगी भी? बेरा के, एक लुगाई ने नी अपने यार के चक्कर में अपना घरवाला मरवा दिया। ओए। देख माँ। ये साचे भी सै कि मन्ने लिख दे हैं? माँ, नू कोनी लिखा दे, एक वीडियो भी दे रखी है गेल में। देखिए, देखिए, के कमी है इस आदमी में? साला सै जीजी, ना सजा लिया दुनिया का कती है। मेरा तो जी घबराए जा माँ, पता नहीं क्यों सोच सोच के ये सारी चीजें मेरे आगे आए जावे। छोड़ ने, चल अपना काम कर ले, गोसे घाल ले सूख रहे होते। गोसे तो माँ मैं घाल लूंगी, पर मेरी बात पर गौर कर माँ तू भी। ए छोड़ तेरी बात ने, तड़के की फोन में लाग रही सै, को काम भी निमटाया है, ले मैं करवाऊंगी। ठीक है माँ। और ये तो सारे गोसे आले पड़े सै। अरे मैं तो धरण के सही कोन्या, भीतर तो काढ ले बिटोड़े में तो। ठीक है माँ, पील रही है, ओस पड़ा रात ने। ओस के मेरे ख्याल में बूंद आई सै, जबकि बाहर भीज गए। दोनों एक सी हो रही सै, वा उस तै बढ़कर, वा उस तै बढ़कर। खून पी लिए मेरे ते। कोई सिर के दर्द की गोली धरी है के? सिर सा दुख कर रहा है। क्यों, ये गोली चाहिए है? जब तैने सोचा जानू तो दो घूंट और ले ल्यूं। अरे मैं के रोज रोज पी का आऊं सूं। तेरी बस आ जाता तू रोज भी पी ले। अरे वो छोरे के जन्मदिन की पार्टी थी, बोला ताऊ आ जा, दो घूंट ले लिए, और फिर कैंटीन की थी। मैं कहा क्रशर पकड़ेगी, पकड़ लिया बेरा, हाँ। ये भी नकली आण लगी। नकली आण लगी, अपणा ब्योंत देख लिया करे ना, ओड़े तो जरूरी है पीणी। तेरे इसे बोल सुण सुण के जी ते इसा करे है, रोज एक बोतल पी के आऊं, अर आंते ठा के लठ अर तेरी देही तोड़ दूं। अच्छा, इब आई ना तेरे तो मन की बात है, तू न्यू खागड़ पाल राख्या सै मन्ने। अब तू मेरे ऊपर अपणे अंगे ना अजमावैगा। अरे मजाक करूं, तू तो सीरियस ले जा है, मन्ने कड़े मारण दे सै तू, तू ए मेरा बक्कल तार दे। और रहण दिया कर, मन्ने तो आज ताई बैठा के पूज्या सै। डटिए, फोन आ गया। ये की का नंबर है? हेलो, हाँ जी, बोलूं हूँ। हैं? न्यू क्यूकर? आऊं जी मैं। प्रमोद, प्रमोद। क्या हो गया? तुम बताओगा अभी? क्या बात है बाबू? कुछ ना, वो जिस गाड़ी में जा रहा था ना, वो गाड़ी का एक्सीडेंट हो गया, छोरे कै चोट लाग रही। के कहण लाग रहा सै तू या? ठीक तै सै छोरा? हाँ, ठीक सै, मन्ने जाणा पड़ेगा, जाऊं। थका जे चल्या जा। चल बाबू, मैं भी आऊं। ना बेटा। अरे फोन किसका आया नू? सारी बात बताऊंगा, जाऊं। मैं भी चलूं बाबू। बेटा, घर संभाल। यो के मतलब होया? चिंता ना ले माँ, सब ठीक हो जाएगा। फोन आया। अरे, के बेरा छोरे कितनी चोट लग रही सै? तू चिंता ना ले माँ, ये भी कुछ बेरा थोड़ी है। गया है बाबू, बेरा पाट जाएगा, के होया। तू बैठ जा। तू भी गेल्यां चल्या जाता प्रमोद। अरे मैं तो कहूँ था, बाबू नाट गया। एक बार फोन मिला के देख ले ना। मेरा फोन अंदर धरा है यार, मैं भी लाया। बेरा ना छोरे का के ढंग होगा। एक्सीडेंट के न्यू थोड़ी ना हो सै, और वो भी पहाड़ां में जा रहा है। नाटूं थी, मतना खंदाओ छोरे ने। ना, माने कोन्या जब तक। माँ, के बात होगी? बेटी, के बताऊं, अनुज का एक्सीडेंट हो गया, बतावां, तेरा बाबू गया है। ये चोट तो नहीं आई ज्यादा, ठीक तो है ना वे? वो तो जाए बेरा पटेगा। चोट ना लगी होती तो फोन क्यां ने करें थे वे? माँ, तू टेंशन ना लेवे, सब ठीक होवेगा। और वा कित सै रीना? वा तो सुबह तै जा रही, पता नहीं कहाँ, इब तक ना आई है। कित जावै थी? इब तो वा उड़ै भी ना जाती अपनी ड्यूटी पे भी। पता नहीं माँ। देख दे ऊपर हो, बुलाओ ना। है कोनी माँ, या। माँ, बाबू मिला था रास्ते में, कड़े गया है, बता के भी ना गया। तू कित जा रही थी? माँ, फोन तो स्विच ऑफ है। किसका फोन? के बात करण लाग रहे हो तुम? कोई बताओगा कुछ? ना बाबू ने कुछ बताई। अरे तुम भी सारे घबरा रहे हो, होया के है? बता ना प्रमोद, के होया है? भाभी, वो भाई। हाँ, वो तेरे भाई धोरै मैं भी फोन मिलाण लग रही हूँ, फोन नहीं ना मिलता उसका। भाई का एक्सीडेंट हो गया, बाबू धोरै फोन आया किसी का। एक्सीडेंट हो गया? माँ, माँ, के हुआ था बाबू? ठीक है ना वे? ठीक हो गए वे, तुम टेंशन ना लेओ। मेरे ते किमे भी ना बताई, बस न्यू कह के ना घर तै लिकड़ गया। गाल में मिला था मन्ने, जब भी बहुत घणा घबरा रहा था, और कुछ भी ना बताई मेरे ते। मैं जाके आऊँ एक बार, तुम टेंशन ना लो। हाँ। तुम कहाँ जाओ? फोन कर यार प्रमोद। बेरा ना छोरा किस ढंग में होगा। तुम टेंशन ना लेओ, सब ठीक होवेगा, नेगेटिव मत सोचो। एक्सीडेंट का तो नाम ए बहुत भुंडा होवे है। और बाबू इस तरीके से घबरा रहा था। माँ, रोवै ना, कुछ कोनी होना। स्याणी, ठीक सै? के ठीक सै? के हो गया? जब क्यों जी तोड़ रही है? ये तो कई दिन हो लिए, बता, कै दिन और शोक मनाओगी तू? अरे, तो क्या करे, जिनने जाम रखे उनका एक दिन का, दो दिन का रोणा कोना होता, सारी जिंदगी का रोणा हो सै। फिर तेरी ना औलाद थी के, मेरी भी तो औलाद होगी वा। अरे, भगवान ने इतने सांस घाल रखे थे उसमें, तो उसने पूरे कर लिए, भगवान ने उल्टा बुला लिया। कमजोर तो ही पड़ेगी। यो ही फर्क सै एक बाप में अर एक माँ में। बाप तो जब तक जाणे अपनी औलाद ने, जब वो दुनिया में आवे सै, अर माँ जब तक जाणे सै, जब वो उसकी कोख में आवे है। 9 महीने फालतू रिश्ता हो है एक माँ का अपनी औलाद गेल। अच्छा। तू इस बात ने ना समझ सकता। स्याणी, मैं मानू हूँ, तू सही कह रही है, पर तू न्यू क्यूकर कह सके है? अरे, एक माँ तो अपनी औलाद का बोझ पेट में 9 महीने ती राखे है। एक बाप जब भी जीवे है ना, अपनी औलाद का बोझ अपने सिर पर राखे है। अच्छा, न्यू बता, जो की गेल वे बालक थे, उनका के ढंग सै? कितनी के चोट लाग रही है उनके। वे तो स्याणी सारे बाळक ठीक सै, बस भगवान ने यो दुख म्हारे नसीब में लिख राख्या था, म्हारा ही छोरा खोसणा था उन्हें। कोई बात कोनी, तू किमे खा पी ले अर आराम कर ले। मैं खेत कानी हो के आऊँ, कई दिन हो लिए, और काम भी करणे जरूरी सै। ध्यान रखिए अपना। ठीक सै। हे भगवान, इसी हमने के राम की गावड़ी मार दी, जो तन्ने म्हारी गेल्यां इसा कर दिया। इसा शेर सा छोरा के न्यू पड़े सै, कदे इसा तो नहीं हो। एक लुगाई ने नी, अपने यार के चक्कर में अपना घरवाला मरवा दिया। ओए। देख माँ। ये साचे में सै के न्यूए लिख दे हैं? माँ, नू कोनी लिखा दे, एक वीडियो भी दे रखी है गेल में। हो सके है, ये बहू ने कुछ करया है। ठीक है रे भाई। क्यों चला गया मन्ने छोड़ के ने? तेरे बिना कौन सहारा है मेरा? एक तू ही तो था इस घर में जो मन्ने समझा करता, मेरा साथ दिया करता। अरे तू ही ना रहा। कितनी की नौटंकी करेगी, मेरे छोरे ने तो खागी और हमने खा के डगेगी आड़े ते। माँ, किसी बात करण लाग रही है? ये तमाशे थोड़े घाट कर, जाणू सूं मैं तन्ने माणस खाणी, ये सारे तेरे करे ओड़ चलत्तर सै। न्यू बता दे किसके धोरै मरवा सै मेरा छोरा? माँ, के कहण लाग रही है तू? मेरी दुनिया उजड़ गई अर तू मेरे तै न्यू लाग रही है कि मन्ने मरवाया हो। तेरी दुनिया उजड़ गई? ए, तेरे तो खुले जेवड़े हो गए। देख, इब भी लाग रही सै फोन पे यारां की गेल्यां बतलावण। ना माँ। हैं? ना माँ, इसे भद्दे इल्जाम मत टेकै। किसे यार तै बात ना करूँ थी। देख, तेरे बेटे के लिए बात करण लाग रही थी। मेरे आगे ये छेछर ना करे, सारी समझू सूं मैं। तू से ड्रामे करे तेरे नौकरी छोड़न के। और जिस दिन उस छोरे का एक्सीडेंट हुआ ना, उस दिन भी तू घर में ना थी। तू के चाहवे है अक तेरे ऊपर किमे बात ना आवे? माँ, ऐसी कोई बात कोनी। माँ, इसकी सारी प्लानिंग थी भाई साहब को मरवाने की। रजनी, मैं क्यों मरवाऊंगी? एक वो ही तो था जो मन्ने समझा करता इस घर में। हाँ, वो ही था जिसके पंखा चाल रही थी तू। हाँ। तो माँ, मैं उसने मरवा दूंगी के? कदे साथ ना दिया उसने मेरा, सबके आगे खड़ा पाया करता। उसके होते हुए तू ना किसी की गेल्यां भाज ना सका थी और ना किसी ने लेकर आड़े बसा सके थी। या बात तू गलत कह रही है। जिसने भाजना हो ना, वो किसी की शर्म ना करया करती, चाहे उसका लोग हो। अरे, तेरा कोई ठिकाना ना सै, आड़े तै अपना राह लाण नाप ले। मैं किते को नहीं जाऊँ। और रो के टेसरे बना, किस तरह का दिखाण लग रही है ये। माँ, के बात हो रही है? क्यां का रोला तार रहे हो? किमे रोला ना तार रे, एक काम करी, इसके बाप धोरै फोन करे अर इन्हें चलती कर आड़े तै। बात भी हुई होगी माँ किमे। भाई साहब, इन्हीं का मरवाया हुआ है। के बात? तेरा ऐसा राफ्टा मारूंगा खींच का। क्या राफ्टा मारेगा? मैं बचाऊंगी। हाँ। तेरे ते मैंने पहले भी बात कही थी। क्या बात कही थी? अरे, ये इसा का करे आड़ै, आग लाई और सही सारी। मैं क्यों लाऊंगी? थोड़ी शर्म कर ले माँ, ठीक है? और चल। और किसी का कुछ ना होया। बाबू बुलावा। ना, और क्या कुछ ना होया, म्हारे अनुज का बड़ा होया। तेरे घर में और किसी और का मार देगी फिर? तेरा मैं धर दूंगा वहाँ, तू बग जा आड़े तै। भेज दे मन्ने। देवर, मेरी वजह तै कलेश ना करो तुम इस घर में। कलेश की करता तू ही है। ये सारा कलेश तो तेरे कारण हो रहा है। माँ, मन्ने कुछ भी कोनी करा, तू खामखां ए नाराज होई रहे मेरे ते। अरे के अपने भाइयां ने रोवे सै? चल नीचे। ना माँ, इस घर में उसकी याद है। अर उसने खुद कही थी, बेरा ना के सोच रही थी उन्हें, अगर इन्ना जब मेरा कुछ हो जा तो तू इस घर ने छोड़ के ना जाइए, मेरे माँ बाप की सेवा करिए आड़े रह के ने। ओहो, इस सब बात का फायदा ठा लिया तने। तेरे तै तो वो सारी बतला गया, हम कती मरे पड़े थे। माँ, मन्ने सोची मजाक में कहवे है, और कई दिन पहला की बात होगी थी, मन्ने तो उए टाल दी थी। मन्ने के बेरा था अक साची लाग रहा है कहण, ना तो मैं क्या खातर जाण दूं उसने बाहर। यो सारा करया धरया तेरा सै। मैं क्यों करूंगी ये नौटंकी? मन्ने रचे। मन्ने शौक था के माँ, न्यू विधवा का बाणा लेण का? ये तो दो दिन के ड्रामे सैं तेरे। माँ तो सारी बातां मैं समझू हूँ ना। सारी जिंदगी खराब होगी माँ, तू न्यू कह दो दिन के ड्रामे। तन्ने तो और खसम मिल जाएगा। ए, दर्द तो मेरा सै जो जिंदगी भर करेगा। ना माँ, तेरी सोच है या, टाइम गेला जरूर बदलेगी। कोई खसम ना चाहिए मन्ने। पूरी जिंदगी उसकी यादां के सहारे काट दूंगी मैं, कित्ते कोनी जाऊं मैं। नीचे पड़ ले, क्यूँ रैली काढ रही है सारा छात पर चढ़ के? इब इन्ने के फूकूंगी आड़े, करके इसके बाप धोरै फोन अर करूँ ना चलती। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। के ज्ञान है? बस जी, छोरा जाए पाछे हाड गोड्यां में हिम्मत कोन्या, कति टूट गया मैं। इसा के काम हो गया था, अचानक फोन करके बुलाया मैं चौधरी ने? फोन करया? हाँ। सुना है के? हाँ। तेरा फोन करया था? हाँ, मन्ने फोन करवाया था। क्यों, के बात होगी? इब एक बात बता, पुकारी ना काढ़े के काम सै, ले जाएगा अपनी छोरी ने। या बात तो सही कह चौधरी साहब। गोदी ना आंगली, किसके भरोसे रखां? सारी लांबी उम्र पड़ी है, किसके सहारे गुजारेगी वा? के बात करो चौधरी साहब आप, बाळकां आली, न्यू मैं क्यूकर ले जाऊंगा? ब्याह रखी है आड़े। सारे ब्याह रखी सै, जिसके ब्याही थी वो तो कोन्या। तो कोई बात कोनी ना माँ, उसका घर तो सै, तम तो सो, और मैं यो घर छोड़ के कित्ते कोनी जाऊँ। बेटा, ये बात कहनी बहुत आसान है, निभानी बहुत मुश्किल है। अरे पहाड़ जिसी जिंदगी पड़ी है तेरे आगे, क्यूकर काटेगी? बाबू, तू चुपचाप सुणन लाग रहा, कहंदा क्यां तै कोनी? मेरे बाबू ने संस्कार दिए थे मेरे तै, बेटी, जिस घर में ब्याही जागी ना, उस घर में तो अर्थी ही उठेगी। तेरी अर्थी ना उठे, तू आड़े सारयां की अर्थी ठवा के जागी। ना माँ, गलत कहन लाग रहे हो तुम। न्यू क्यूकर कहन लाग रही है तू? इब तो इसका पाछा छोड़ दे इब ते। मैं न्यू कहूँ सूं, इन्हें इनके घर ने चलती कर दे। मैं कितने कोनी देखी जाती मेरे से। या बात तो मैं भी कहन लाग रहा हूँ, पर समझाने का तरीका अलग होया करे। मेरी तो छाती पे छल धरी सै, इन्हें देखूं सूं, जब मेरा अनुज याद आवे सै। चौधरी साहब, अपनी छोरी ले जाओ। ना बाबू, न्यू मत कहो। ना, आड़े रही, रही ना। बाबू के, चली क्यों नहीं जाती तू उरे ते? तेरा बाप दूसरा ब्याह कर देगा। पूरा रखा ही क्या है तेरे लिए? अपना आदमी तो तन्ने खा लिया, इब मेरा आदमी खाने की बारी आ रही क्या? रजनी, इसे कड़वे बोल ना बोले, भीतरले में लागे हैं चाचा गन। अर कित्ते कोनी जाऊं मैं यो घर छोड़ के। रजनी बेटे, तू तो समझ, तू तो बेटे तेरी बड्डी बेबे बरोबर है, तू तो कुछ ख्याल कर इसका। ये ना समझे चौधरी साहब। बेटी, हाथ जोड़ूं तेरे आगे, चली जा आड़े ते। अपना बेटा तो मैंने खो दिया, अपनी बेटी नहीं खोना चाहता। अरे तन्ने ये ताने सुना सुना के तन्ने मार देंगे ये। चल बेटी फिर। सही कह बेटी तेरा बाबू, तू चली जा, हम तेरे गैल हां, दूर कोन्या। सही ना कहते तम। अर बाबू, जे एकली होती ना तो चली भी जाती। अर बेटे की निशानी मेरे पेट में है, इन्हें लेकर न कित जाऊं बताओ। अर जे इब्बे भी तम मन्ने भेजते हो आड़े तै, तो चली जाऊंगी मैं, इसके सहारे पूरी जिंदगी काट लूंगी अपनी। के कहन लग रही सै तू? हाँ माँ, ठीक कहन लग रही हूँ। अर के कहवै थी तू, जिस दिन तेरा बेटा मरा, मैं घर ते बाहर जा रही थी, जा रही थी माँ, डॉक्टरनी धोरे जा रही थी, और उस दिन बेरा लग गया था मेरे पेट में बालक सै। कोड मैं बताती, तुमने तो मौका ही ना दिया। देख, म्हारा भी खोटे पाए उल्टा आ जाएगा। ना बेटी, इतने में कितना खनाऊं, मेरा अनुज उल्टा आ जाएगा। हाँ माँ, वो भी उल्टे आओगे। बेटी, मन्ने माफ कर दे, अर इस घर ते तू कित्ते नहीं जाएगी, यो घर तेरा ही है। माँ। मन्ने भी माफ कर दे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। मन्ने जैसा फोन पे देखा, मन्ने वैसा ही यकीन करया। ना, अर माँ, हाथ ना जोड़े, मन्ने तो माँ का प्यार चाहिए, सदा ही तरसी। ओड़े किसी ने छोड़ के मर गई थी मेरी माँ। मन्ने सोची थी, अक सासू मिली है, माँ की ढाल प्यार करेगी, मेरे सिर पर हाथ धरेगी। मैंने पूरी कोशिश करी अपनी, अक मैं क्यूकर अपना अच्छा दे पाऊं, जिसकी वजह से तू मेरे से प्यार करे। बेटी, तू तो अच्छी बहू बनी और बेटी बनने की कोशिश करी, पर मैं कदे माँ ना बन पाई। तो ईब के वार होई है, कर ले प्रायश्चित, बना ले इसने अपनी बेटी। इब्बी भी वार ना होई है भागवान। सही कहो हो। हाँ, चौधरी साहब, आप भी मन्ने माफ कर दियो, जाने अनजाने में बहुत कुछ कह दिया आपने भी। ना माँ। बात ना चौधरी। गलती तेरी कोनी माँ, गलती तो मेरी है। मैंने कोड़े बोल बोले जो मन्ने बोलने कोनी चाहिए थे। जीजी, मन्ने माफ ए, रजनी, ना, हमेशा छोटी भाण मानी है मन्ने, ये काम मत करे। पायां में जगह कोनी तेरी, तम सारे के तो मेरे दिल में है। ठीक सै, आज भी तम मन्ने अपनाण ती तैयार हो, इतना प्यार करण लाग रहे हो, मेरे ती वो ए बहुत सै। बाबू, हाँ। इब तो तू भी राजी होगा ना? देख, मेरा सारा कुणबा एक हो गया। मेरा छोटा अनु जाण लाग रहा। हाँ बाबू। और अपना अनु जावेगा। इब तो किते जाण की नहीं कहोगे ना मन्ने तुम? ना बेटी।